बिजली तरह तंकरा चाची पियावा घरे नहीं खे फोनो न नहीं खे कर देवर बारे से जरूर कोनो नंबर रखले हैं सब मांगो नंबर कोनो मांग लो ए बबुआ जी का आयुष्मती कुमारी श्रीमती भौजी देवी जी करे खातिर हम बानी नु ई ना करली हमरा संदीप भाई बानी करे वाला सामान इज्जत बहुत लयदार बानी ई ना करली शांति से रहली उपेंद्र कुमार जी जगदीशपुर लाखों लाख रुपया 5000 के गाड़ी ले रहनी है जय हो 2-4-500 बाँच गइल बा हाय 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 बुझा तक ये गाना में इहो राजे मांगो ए बबुआ जी का भौजी जी राउर भैया जी के नंबर रखले बानी तारा पले नहीं के ए जी हमरा लगी बा उ पुरान नंबर बा हां वो बंद बतावता हां और हमर मोबाइलो खराब हो गइल बा हां तनी अपन मोबाइलो से लगा के हमके दी ना ला ना हमारे फोन वाला लगाओ ए बबुआ जी हां ई कैसन मोबाइल देले बानी हां ई तो एक लंगिया फूलता फूलता हो फूलता मोबाइल मोबाइल फूलता हां ला अइला है सैमसंग का सबसे महंगा मोबाइल 1.25 लाख के मोबाइल से लगाओ लगाओ ए बबुआ जी हां ई के ते खुली अरे अंगुरिया वो तो के महे अंगुरिया आगा से कि पाछा से अरे आ गहिल अंगुरियाओ ना देखब तो हमरो मजा आइए भौजी हाँ खुल गए नंबर बोली लिखो बोली 94 अधीन में 94 अधीन में निमन नीमन नंबर तोरा लग नहीं के अच्छा लिखो तो ये अधीन में का लगइबे बोली लिखो बोली 98 के 98 के अब 95 500 बैठ के हो ला मोबाइल हगी देहलस आओ बुढ़ा ना ना एकर रिचार्ज खत्म बा हां ए पर ना लगी लगाओ ना एगो नंबर हमरो लगे बा जादू जी ना लगौले रहले हाड़ी में हाड़ी में ओकरे बदला एगो नंबर हमहू याद कैले बा अच्छा अच्छा लगाओ 97 दूरी में दूरी में आ 99 900 बाप रे बाप अरे आर्टिकल बा हुलुलुलु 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 उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु बूढ़ा के गाड़ी में ढुकाइए ना हेलो हेलो हां हेलो के बोलतनी चीन जा चीन जा के हमारे राजा जी बोलतनी हां हो ना तो तार प्रजा जी बोलते नहीं कहे गिरी लक्ष्मी ए जीरा और गोर छुके हम गोर लागतनी अरे स्मृति भव समाचार कहो ए राजा जी हां का समाचार पूछतनी हां हम तो घर से तंग हो गइल बानी ऊ का हो गइल बा हो का हो गइल बा हां 3-4 गो लड़का छोड़ के गइल बानी हां ई साफ दोगला हो गइल बा लइका सुतल बड़ा सका आवाज ने खाओ सरवन के ऊपर पगला कहां बा पागला हां अब पागला का सुतल बा छोटका गुगुरी मार के कहतन कि गरहन में मत कर बाबू तू और कह ए राजा जी हां रोवा कहिया घरे आवतन अरे आई ससुर जाइल रहला कि ना आइल बनी आइल बड़े इनियो दाल दर्द होए और कह ए राजा जी हां हां तनी मुठ बोला तो मीठ बोली हां ए राजा जी हां हमरा के घर में छोड़ के हां आ रोवा झरिया बनी बानी बानी हमरा के घर में छोड़ के आ रोवा झरिया बनी ए राजा जी भले रोवा करिया बनी बाकी दिल के भीतरिया बनी हां यही से बूढ़ा ब्यास थमले हमार ओणिया बनी देखिए बूढ़ा भाई कौन ऐसा बात बा जौना के जवाब हमने के ना दिले जा लेकिन हमके गीत संगीत के सेवक हैं जा अरे मुनीलाल हम जीवन भर गीत गौले बानी
हम बाउल बोले के फेरा में ना रहे ना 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 गीत संगीत गावे आई नंबर ना लगैती लेकिन ऐसा जगह ई नंबर लगौले कनी के रह जा ऊपर हम लगा दे तो फिर माने नंबर काम ना करी ना लगेला कोनो सवाल नहीं ना गाना सुनी राग के दारा मेरा के दारा में चले किया रे माँ नममाती लागल आइल सा दिन फांसी लागल अनिस भैया तू का जनबा ए राजा जी तू नयो खिया रहेला जगल परत नहीं खबो परत नहीं खबो लोर से भीगेल जवानी बिया होता है फुका रोजे परत नहीं खबो परत नहीं खबो लोर से भीगेल जवानी बिया होता है फुका रोजे गा दे अभी एक बादे कर दे ठीक बा हमरा उपेंद्र भैया बानी जगदीशपुर हजारों हजार रुपया के पुरस्कार राउंड नाम दीपक भैया पुरस्कार दिले बानी भैया अच्छा रौरे नाम पर पैसा मिलत रहल मास भैया तो 4 गो 100 टकिया दिले बानी एगो देव तो 500 हो जाए खराबा 4 गो ना देहल जाला घरवा हो अभी जानतर के हम अपने गांव में बनी तो हम घूम जाए तो हम कोनो आन जगह बनी हम अपना गांव ही बने उपेंद्र मौर्य जी जगदीशपुर हजारों हजार रुपया पुरस्कार आ कमेटी के सदस्य बने उपेंद्र भैया हमार नारायण जी बना के रखा एक बाद हम गायब हैं तो धारावाया जाए बोलो सहल सहल उपेंद्र मौर्य जी जगदीशपुर भैया का नाम राजेश भैया बानी हजारों हजार रुपया पुरस्कार ऐसा ही सब बन रहे तो हेनियो चल चल तू ही मरहम ये राजा तोहर दी हो
नहीं कि खाना पियत नहीं कि पानी बिरह गया फुका रोजे नहीं खबो परत नहीं खबो लोर सभी गेले जवानी बिरह गया में फुका रोजे नाम बताएं। अच्छा वार्ड नंबर 1 हमरा गार्डन को स्वाहा भैया पुरस्कार दिल बनी अपन नाम। अच्छा अनिश भैया के चाचा बनी तो हमरो रुआ चचे भाई और लगे कन्या भैया राउन ना बोली। अच्छा प्रमोद भैया बनी हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे एने ले ले लो लास्ट मलिकार से कह दो लास्ट मलिकार से कह दो दादा हमने के स्टैंडर्ड भी मांगा है जा राउरे जनरेटर रही राउरे टेंट रही राउरे साउंड रही रात भर हमनी के मांगब जाओ वाह ओने हम पैसा खातिर रिमझिम तरह के ना लेके गए रहनी हम भाव लेवे खातिर गए रहनी है आ सबकर भाव हम देख लेनी जितना भाव बूढ़ा भाई खातिर बा उतने भाव हमरो खातिर आ इहे कलाकार के चाहिए हमनी कौरी कुछ ना चाहिए इहे चाहिए तो रही बिहारी ले बोलो बहुआ उचारी ले हलचल श्याम बाबू पूछो चाहिना निशानी हलचल श्याम बाबू कुछ चाहिना निशानी फिर हो गया कि मैं फुका रोजे परत नहीं खबो परत नहीं खबो लोर सभी गेले जवानी बिरह गया कि मैं फुका रोजे पानी परत नहीं खबो लोर सभी गेले जवानी बिरह मंटू चौहान भैया बानी 1000 रुपया पुरस्कार हमरा के दे गए